नमस्कार संगवारी हो, स्वागत है आप सबके हमन के यूट्यूब चैनल म। त संगवारी हो, आज के वीडियो हमन बात करबो एक ऐसे छत्तीसगढ़ी फिल्म के, जेहर की संगवारी हो जब रिलीज हो रहिस हवय 2024 म ये मूवी ह, तब छत्तीसगढ़ म संगवारी हो सब्बो छत्तीसगढ़ी फिल्म के कमाई के रिकॉर्ड तोड़ दे गे रहिस हवय। जी हाँ संगवारी हो, मैं बात करत हूँ हंडा फिल्म के। अब संगवारी हो, ये मूवी के पार्ट 2 आने वाला है, मतलब कि हंडा 2 मूवी आने वाला हवय। ते मूवी कब आने वाला हवय, मूवी में का का खास हवय, अउ ये मूवी कब तक हमन ला देखे बर मिल जाही, सब चीज़ के बारे में जानकारी देबो आप मन ला वीडियो में। तो वीडियो ला लास्ट तक जरूर देखे संगवारी हो। साथ ही साथ अपन से निवेदन है कि चैनल में हव तो चैनल सब्सक्राइब जरूर करिहा, काबर के संगवारी हो आप मन बर नवा नवा छत्तीसगढ़ी फिल्म के नवा नवा जानकारी हमन के यूट्यूब चैनल में अक्सर आतेच रथे। तो चला संगवारी हो, ज़्यादा देर नहीं करन, सीधा सीधा आप मन बर वीडियो ला स्टार्ट करथन। तो जैसे कि संगवारी हो आप मन जानत हव, हंडा छत्तीसगढ़ी फिल्म रहिस हवय, जेला के बनाए रहिस हवय संगवारी हो मोहित साहू अउ अमलेश नागेश जी ह, जेमा के मेन कलाकार में भी हमन ला अमलेश नागेश सर भैरा काका के रूप में देखे मिले रहिस हवय, अमृता कुशवाहा देखे मिले रहिस हवय, अनिल सिन्हा मिले रहिस हे अउ बहुत सारा कलाकार, जेहर के संगवारी हो छत्तीसगढ़ के सबसे ज़्यादा कमाई करने वाला मूवी के लिस्ट में अपन नाम ला हासिल कर ले गे हवय। ये मूवी कतका कमाए हवय, अगर एकर बारे में डिटेल देखना चाहत हव तो संगवारी हो एकर बारे में डिटेल मैं बहुत पहले बना चुके हवं, जब ये मूवी रिलीज हो रहिस हवय तब। तो ओकर बारे में वीडियो मोर चैनल के अंदर में डले हवय, तो आप मन वो मूवी के डिटेल ला जाके देख सकत हव कि हंडा मूवी आखिरकार कलेक्शन कतका पैसा के करे हवय तेला। तब बात करथन संगवारी हो हंडा फिल्म के, जेकर पार्ट 2 आने वाला हवय संगवारी हो, जेकर तो संगवारी हो अभी सिर्फ पोस्टर लॉन्च किए गए हवय अउ ये मूवी के रिलीज डेट भी सामने आ चुके हवय संगवारी हो। अगस्त 2025 में ये मूवी हवय जो हमन ला आप मन के सब्बो झन के नज़दीकी सिनेमा घर में देखे बर मिल जाही, अगर सब कुछ सही सही रही त। आप मन बता देना चाहत हूँ संगवारी हो, ये मूवी के शूटिंग संगवारी हो अप्रैल अउ मई, ये दोनों के बीच में संगवारी हो ये मूवी के मुहूर्त होने वाला हवय। अब देखथन संगवारी हो कि ये मूवी कब तक शूटिंग के लिए तैयार होथे अउ कब तक बन के हमन के बीच में आथे। अगर सब कुछ सही रही संगवारी हो तो अगस्त के महीना में आप मन ला आप मन के नज़दीकी सिनेमा घर में हंडा 2 देखे मिल जाही। बात करथन एमा के कलाकार में कौन कौन रही ते संगवारी हो, तो अमलेश नागेश सर के सिर्फ अभी एमा जिक्र किए गए हवय अउ एमा संगवारी हो नया नया कलाकार मन के भर्ती करने वाला हवय। तो अभी ओकर बारे में कुछ खास ज़्यादा जानकारी नहीं हवय कि अमलेश नागेश सर के अपोजिट में अउ कौन कौन रही, लेकिन सब चीज़ के बारे में संगवारी हो आप मन ला डिटेल मिलही हमन के चैनल में। तो वीडियो ला पूरा तक देखिया अउ संगवारी हो चैनल सब्सक्राइब करके बिल्कुल रख ले रहा। जब भी हम मूवी के बारे में नया अपडेट आही तब हमन आप मन ला अपन वीडियो के माध्यम से आप मन ला हमन डिटेल जरूर प्राप्त करबो। तो संगवारी हो बात करथन हंडा फिल्म के बारे में, जेकर पहला पार्ट में संगवारी हो बहुत ही ज़्यादा कॉमेडी रहिस हवय अउ कॉमेडी के दम पर ही संगवारी हो ये मूवी अच्छा खासा कलेक्शन करे गए हवय। अउ आप मन ला बता देना चाहत हूँ संगवारी हो, ये मूवी ला अगर आप मन नहीं देखे हो हाँ, त आप मन ला मैं बता देना चाहत हूँ कि ये मूवी ला आप मन कहाँ से देख सकत हवा तेला। अउ वैसे भी आप मन देख चुके हो, काबर कि संगवारी हो छत्तीसगढ़ के कम से कम 70 से 80% आदमी मन तो ये मूवी ला देखेच भी हवय। अगर थिएटर में नहीं देखे तो मोबाइल में देखे, अगर आप मन नहीं देखे हो, अगर मोबाइल में देखना चाहत हवा तो ये ला संगवारी हो आप मन एन माही OTT app में जाके देख सकत हवा ये मूवी ला, हंडा ला, वो भी सिर्फ 99 रुपया के रिचार्ज में। और साथ ही साथ हंडा के संग में संगवारी हो अउ बहुत ही बड़े बड़े छत्तीसगढ़ी फिल्म के आप मन ला ओमा मूवी देखे मिल जाही। तो आप मन सिर्फ 100 रुपया के रिचार्ज करके आराम से देख सकत हव सब मूवी मन ला छत्तीसगढ़ी फिल्म के। तो ये फिल्म के आप मन इंतजार करत हव धनी सेला संगवारी हो, हमन कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बताहा। अउ ये मूवी ला आप मन पहला पार्ट ला देखे हव धनी तिहू ला हमन कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बताहा कि आप मन ला कैसे लगे हवय तेला। साथ ही साथ आप मन ला बता देना चाहत हूँ संगवारी हो, आप मन ला कौन सा नवा छत्तीसगढ़ी फिल्म के जानकारी चाहिए ओकर बारे में कमेंट जरूर करिहा। हमन आप मन के कमेंट ला पढ़ के ओकर बारे में वीडियो जरूर लेके आबो। त असने असने वीडियो देखे बर संगवारी हो चैनल सब्सक्राइब करके बिल्कुल रख ले रहा। त फिर मिलथन संगवारी हो अगले वीडियो में कुछ अउ नया छत्तीसगढ़ी फिल्म के जानकारी लेके। तब तक के लिए बने रहा हमन के यूट्यूब चैनल में। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।